जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, आज के मौसम बहुत खतरनाक हे, दिखात हौं आप मन ला, ये देख सकथो। और बेसिकली आप मन बताओ अपन तरफ के मौसम कैसे हे, और आप मन ये वीडियो ल कहाँ से देखत हो, ओला भी बता सकत हो। संगवारी हो, मैं छत्तीसगढ़ के ऐसे लड़का हरों जेन ह तीन यूट्यूब चैनल में काम करत हों। अगर आप मन भी ला यूट्यूब से पैसा कमाना है या आप मन भी कंटेंट क्रिएटर के काम करत हो, मतलब आप मन भी वीडियो बनात हो, चाहे इंस्टाग्राम में हो, चाहे फेसबुक में हो, चाहे यूट्यूब में, तो आप मन बताओ आप मन ला कब प्रॉब्लम आथे। जैसे कि अभी हमन हा 3 महीना में जो तीन यूट्यूब चैनल है, ओकर से लगभग बहुत ज़्यादा हमन ला अर्निंग करे के टारगेट रखे हन और देखथन कि हमन हा वाजिब में उतना अर्निंग कर पाबन कि नहीं कर पाबन। तो आज हरे हमर डे 1 इन यूट्यूब चैनल। अब एमे हमन कंटिन्यू 3 महीना में काम करने वाले और 3 महीना में हमन कितना पैसा कमाने वाले हैं। मतलब हमर दो चैनल के मोनेटाइज हो गए हैं और इंस्टाग्राम में मैं पेड प्रमोशन करता हूँ। तो आप मन ला मैं हर दिन के हमर यूट्यूब के जो ग्रोथ है, ओला मैं शेयर करने वाला हूँ और कितना पैसा बनने वाला है, एक दिन में कितना डॉलर बनने वाला है, इंस्टाग्राम से मैं कितना पैसा कमात हूँ, ओकर बारे में पूरा जानकारी देने वाला हूँ। अगर आप मन भी ला देखना है ये सब चीज़ और मोर लाइफ से जुड़ना है और मोर जो बिजनेस करे के तरीका से जुड़ना है, तो मोर चैनल ला सब्सक्राइब कर दो। मोर पास है ऑफलाइन, ऑनलाइन सबो टाइप के बिजनेस है। ऑनलाइन के बिजनेस बोले जाए तो अपन यूट्यूब होगे, इंस्टाग्राम होगे, और ऑफलाइन के अपन बिजनेस आप मन ला और नेक्स्ट वीडियो में रिवील करहूँ। फिर तो मिलथो संगवारी हो आप मन ला नया वीडियो में।